और बछली पछाड़ फिर तेरी बेबे नीम गोड कंगार में फिर गोडूंगा। बेटी इसी वापस अगड़ा अगले चला जांदा, जब राम हेर लेंदे, जब मैंने कहते मार साले का थूथड़ा बदोला अटके कर। सही बात है। बोला, तेरा जीजा बोलूं हूँ। और तू सहन कर, बोला, तने पीलिया देना पड़ेगा, बोला। तेरी बेबे का छोरा हो गया, इब पीलिया लेके आ जा, इब नू आ जा, कति गंदे गंदे मैसेज करा करदे उसके तो। होली आले दिन आड़ा अकेडमी धोरै भी मारे हैं उसका दोनों भाइयां ने, सूरज ने और सूरज के भाई ने। बार टॉर्चर करे थे, कति बार बार आच्छे भूंडे ताने दिया करदे, मैसेज करा करदे, सब किमे करा कर आवे हैं, नूर नू करे हैं। तो जित भी के मारा पीटी करी थी आपने उनको? तो मिलण कोन्या दिए छोरी तो हम, मिलण नहीं दिए उनने। भाई, गाम, गुहांड, गोत्र में शादी करने के खिलाफ है जो बहुत सारी खापों ने है जो मुहिम चला रखी है, उनका प्रयास भी जारी है कि गांव की गांव में और गोत्र की गोत्र में जो शादी ना करे आजकल के जो युवा हैं। लेकिन भाई, जो उनका प्रयास रहा है हमेशा तै, और उन उदाहरण भी दिया है कि पूरे के पूरे गांव है, जो पूरे के पूरे परिवार है, जो खत्म हो जाए, बिखर जाए। आज उनका उदाहरण है जो सत्य हो गया है। फिलहाल मैं रोहतक के कान्ही गांव में मौजूद हूँ और गांव के गांव में लड़की और लड़के ने जो शादी कर ली, सपना नाम की लड़की ने सूरज नाम के लड़के के साथ में जो शादी कर ली। और भाई, शादी को है जो 4 साल उनके हो गए हैं, लेकिन भाई, जो गांव के गांव में शादी करे, लोग भी ताने मारया करदे, मीणे मारया करदे, माँ बाप का लिकड़ना भी बहुत मुश्किल हो गया था। दादा दादी भी मौजूद हैं और लड़की की माँ भी मौजूद है। तो बातचीत करांगे आज उस, वा लड़की है जो भाई दुनिया में नहीं है, बोली मारया करदा वो जो सूरज नाम का लड़का है, जिसमें सपना ने जिसके साथ में शादी कर रखी थी कि मैं तेरी बेबे के साथ में यो करके आया हूँ, वो करके आया हूँ। गांव का जो नु कह्या करे बोला, दो आन्या का व्यक्ति नहीं हो ना, वो भी बात मार देवे। तो इनके साथ में भी वैसी ही कहानी है जो घटित हुई है। तो पूरा मामला के कुछ था, इन तै बातचीत करांगे भाई, बने रहियो अपनी गेल। और साथ के साथ में वीडियो ने शेयर जरूर कर दियो और एक अपनी प्रतिक्रिया भी जो कमेंट के जरिए जरूर रख दियो साथ के साथ में। भाई, सपना की माँ मौजूद है, इन तै बातचीत करांगे कब सपना ने जो सूरज के संग शादी करी और संजू ने जो इतनी बड़ी जो हत्या को अंजाम दे दिया, भाई, उसकी बहन ही है जो इसका शिकार हो गई। तो इन तै बातचीत करांगे भाई। आंटी नमस्ते। नमस्ते। नाम क्या आपका? अनीता। अनीता जी, तो इस मामले की शुरुआत कुकर हुई थी आंटी? आप, मतलब, बेबे ने ब्याह कद करया था सूरज के? 23 मार्च को। हाँ, साल? 2022। 2022। 2022 में करी थी, गांव के गांव में। हाँ जी। तो आंटी, जिस तरह गांव वाले ने कहा नहीं जब उन्हें ब्याह करया? गांव वाले तो के कहना था, गांव वाला का हम गए थे उन धोरै, तो वहाँ फिर हमारी रिपोर्ट दे दे थे। फिर हम पंचायत लेकर थाने में भी गए, पंचायत भी गई थी, तो हाथ पाँव भी जोड़े, सारे काम करे उस आगे, फिर उन्होंने मानन नहीं दी हुआ। फिर हमने कह दिया था कि गांव में नहीं आनी चाहिए। जब इनने कर लिया तो जो हो गया सो हो गया, तो इब गांव में नहीं आनी चाहिए यार। मतलब आपने त्याग दी थी? हाँ। तो उस टाइम हम हाथ जोड़ आए थे, आज के बाद ना हम तन्ने मिलेंगे, ना तू हमने मिलिए। जो हो गया सो हो गया। फिर उस दिन के बाद हम उससे नहीं मिले। एक बार फिर मिले समझाण के वास्ते, मतलब ही समझा देवां। फिर उनने मिलण नहीं दिया। फिर हमारी बार बार में दरखास्त देंदे रहे कि ते ऊँ भी मिल जांदे, जब भी हमारी दरखास्त दे दिया। दरखास्त क्या दिया करदे? दरखास्त के मेरे घर आवे हैं, नूर नू करे हैं। तो जित भी मिल मारा पीटी करी थी आपने उनके गेल? ना, हमने कुछ नहीं करया। हाँ, फिर दरखास्त क्या की देवे थे? अपनी तरफ धमकी दिया जाया करदे में। ताकि घरां ना आवे। घरां ना आवे। थे फिर हम उससे मिलण कोन्या दिए छोरी तो हम, मिलण नहीं दिए उनने। और फिर जब के बाद फिर हम गए नहीं। सपना ने कदे कोशिश नहीं करी आपने मिलण की? ना, हमारे तो कदे नहीं करी। तो ईब सपना है जो कद आई थी आंटी गांव में, अगर पता हो तो? हमने नहीं बेरा कद आई थी। कद होया उसका सपना का लड़का? सपना का लड़का 2 साल सारे का हो गया है। हाँ। ये पहला बाहर रहा करदे? पहला रहे होंगे, 5-6 महीने रहे होंगे, हमने तो ये भी नहीं बेरा कै महीने हो गए इन्ना गांव में आया ना। फिर ये आड़े आ गए थे, मतलब के संजू है जिसने मिला थी वो कहा करदे गांव में आ गई, नू आ गई, फिर हमने नहीं बेरा था क्यों हम के नू जाया नहीं करे थे। अर नु गांव राम में बात तो चले जावे है। हाँ। तो संजू कै साल का हो गया आपका लड़का? संजू इब 18 का हो गया। उसने के कुकर यो कदम उठाया, धमकी मिले थी या फिर के कुछ बात मेरे बेटे ने बार बार टॉर्चर कर रहे थे, कति बार बार आच्छे भूंडे ताने दिया करदे, मैसेज करा करदे, सब किमे करा करदे, मारपीट करा करदे उसके साथ, जड़ा मिल जाया करदा मारपीट करा करदे। दिवाली आले दिन, होली आले दिन आड़ा अकेडमी धोरै भी मारे हैं उसका दोनों भाइयां ने, सूरज ने और सूरज के भाई ने। फिर ले वो दारू पी का घर आ गया, फिर वो बताने लग गया, फिर इसके पापा ने भी मारे इसका। अब क्यों तेरे गेला क्यों करे है, क्यों गया था तू? नू कह बोला, मैं उड़ै नहीं गया था, मैं याड़े था। तो याड़े आके मारे उसने। गाली गलौच भी करी? गाली गलौच करया करदे, भूंडी आच्छी गाली दिया करदे, जो ना सुनी जावे, इसी इसी गाली दिया। थोड़ा बताने की कोशिश करोगे, अगर जो बताई जाओगे? उसने बार बार टॉर्चर करा करदे जी। अब तेरी बेबे का छोरा हो गया, ये पीलिया लेकर आ जा, ये नू आ जा, कति गंदे गंदे मैसेज करा करदे उसके धोरै। फोन पे भी मैसेज करा करदे, फिर उन्नै फोन भी तोड़ दिया। तो इब बिना ये फोन के इब और फोन लिया था उसने, वो भी नुए मतलब के वो करे रहे। अच्छा, सपना पढ़्या करदी? जिस टाइम यो चानस होया, उस टाइम वा 11वीं में पढ़ा करदी। हाँ। पढ़ाई पे तो फिर छुटवा दी थी? फिर हमने बेरा पट गया तो हमने स्कूल छुटवा दिया था उसका। फिर स्कूल छुटवाने के बाद में वा गई उसके साथ में? हाँ, जब तक वा 18 साल की नहीं हुई थी, फिर 18 साल की जुकर 22 मार्च ना होगी थी, 23 मार्च ना वा चली गई थी। तो आज बेटा तै मिलके आए हो आप? हाँ जी। तो किस प्रकार की हालत में थे बेटा? बेटा कति थोड़ा थोड़ा चाल्या जा था, मतलब, पैर में गोली लग रही थी, मतलब के चाल्या फिरा कम जावे था। उम्र कै साल का हो गया संजू? संजू इब 9वें महीने की 21 तारीख ना 18 साल का हो गया, 19 में। दो लड़के आप पर, दो, एक लड़की थी, हैं? हाँ जी। भाई, या वा बेबस माँ है, इसका एक बेटा तो भाई जेल में चला गया अपनी बहन को है जो मारने के इल्ज़ाम में, और जो बेटी थी भाई इसकी जो दुनिया पै तै चली गई, तो भाई इसका दर्द कोई भी नहीं समझ सकता। न्यू कह कर बोला दुनिया उजड़ गई भाई, सच में इस माँ की है जो दुनिया उजड़ गई, क्योंकि कुछ नहीं बचता भाई। एक गाम राम में जली कड़ा है, ताने मीणे मारे हैं, वा चीज़ बहुत खतरनाक हो है। शरीर के घाव तो भर जावे, लेकिन जो अंदर दिल में घाव है ना, वा चीज़ है जो कदे भी नहीं भर सकती है। तो दादी भी मौजूद है, के कुछ गुहार लगावेंगे, इन पे बातचीत कर लें भाई एक बार। तो ज़्यादा बात हम भी नहीं करांगे, क्योंकि भाई कुछ नहीं, बेटे स्कूल में पढ़ा करदी वा। बचपन में बेरा ना भगवान जाने के तो उनकी मिलाई, क्यूकर क्यों ना करया। फिर वे बेटी हमने वहाँ ठा ली, थोड़ा बहुत में देखा ना, भाई बालक हरकत करे, भाई अपने तो ठा ली। उन्होंने कहा, भाई 18 के बजे अपना ब्याह जाएंगे। फिर 18 के होने तो पहले बेटी फिर अपने वहाँ चली गई। मतलब वास्ता ही तोड़ दिया था? हाँ, वास्ता में तोड़ दिया हमारे तो। आज फिर वहाँ चली गई तो बेटे फिर के करा, फिर थाने में भी गए। भाई ले आवांगे, देखा मखा मान जा तो कोई बात ना, कोई हरकत होगी जो होगी, अपने मखा पीले हाथ करके अपना भगा ले जाएंगे। बेटे नहीं आई वहाँ। हमने बहुत हिम्मत मारी। फिर दिवाली पर बोले कि भाई ले भागी घर आ रही, ले आवा जाकर नहीं। मतलब अपनी मर्जी तै रह रही थी वो? हाँ। अपनी मर्जी के उन मारपीट का धमका घणी कड़ी कर रखी थी, हम तने जान कोनी दां। अच्छा। हाँ। उन्होंने ये कर रखा था उसको, उन्होंने धमकी इतनी कड़ी दे रखी थी, तू अपना घर आ गई, तने जान तै मारेंगे। अच्छा। अच्छा, बात दिन नहीं आई। हमने फिर भी नहीं सोची, ले आवा, अभी दुनिया की बात नहीं होगी, आ जाएगा। बेटी नहीं आई वहाँ। फिर उसका साल 6 महीने हो गए, फिर अपना रंधे रंधे उनने फिर भगवान ने छोरा दे दिया। और छोरा होया पीछे, अरे छोरा तो के बोला, भाई तेरी बाहण का छोरा हो गया, पीलिया दे दिए। बेटी दुख नहीं आ, पीलिया में क्या का, पीलिया म्हारा के लाग? सही बात है। बोला, तेरा जीजा बोलूँ हूँ। और तू सहन कर, बोला, तने पीलिया देना पड़ेगा। बोला, क्यों म्हारा, क्यों देवा पीलिया, तो म्हारा चली गई। हम बयान दे थे, बेटे अपना हत्था कराने। जब तो पीलिया देंदे, अपने बुलावा, सोच रिया। सही बात है। हाँ। फिर बेटी वो भी बात हमने सहन, बेटा कोई बात ना करन दी। कि म्हारा घर गरीब बेटी, हम किसके उस पर आगा कदम उठावा? कि ठाई जाते बिना थोड़ी बहुत हमने सारा दिक्कत हो तो ठान दे बेटे, हम कितनी उठावा? बस रो ना। बेटी मारे घर ले लो। बेटी घर में रह, बेटी घर में पानी बसाए, बेटी हमने बतेरी मदद करी अपने जान में। कोई बात नहीं। बेटे किसी ने मानी नहीं। और बछली पछाड़ फिर तेरी बेबे नहीं गोद का घर में फिर गोदूंगा। बेटी इसी बात हम क्यूकर बर्दाश्त कर लेंगे? तू बता भाई, किसे पर बर्दाश्त कोनी करी जावे, ये बात है जो किसे पर बर्दाश्त कोनी करी जावे, इनका दर्द कोई नहीं समझ सकता। बतेरी मत मारी बेटा, कोनी मारी, चल ही नहीं बेटा, मारी नहीं चलन दूं किस हालत में, ना मेरा बेटा की, ना मेरी बहू की, ना मारी। किते होंदे, किते हेर लेंदा छोरा ने, किते बालक से घर में क्यूकर सड़का मारा, हैं? ना। बालक कप से गड़ा गिला चला जांदा, दबरा मेर लेंदे, ते मैंने कहते, मार साले का थूथड़ा बदोला अटके करेंगे मारा। बागला डरदा कि मैं तो करेगा, हाथ पा मारेगा बालक, हैं? इनके बरा बेबे क्यूकर के उन्हें के तक करे, के बेबे किते के ले आए, क्यूकर के उन्हें उसका जब नहीं नु पार बसाने तो ना मांगा है। इतना बेचारा जेल में, उनका के बिगड़ गया, पोता भी हो गया, और बेट का भाई भी, और वो भी मौजूद, तुम्हारा लुगाई मौजूद, बता उनका के बिगड़ा, कुछ पता, कुछ बिगड़ा तो कोई बता दूंगा, कुछ बिगड़ा हो तो बिगड़ा तो म्हारा बिगड़ा। हाँ? बेटी भी गई, बेटा जेल में पड़ा, माँ बाबू तड़फन लाग रहे, दादा दादी तड़फन लाग रहे, हम के बरा इतना इतना मरे जावां। ये ना लिया, नहीं हमने पोते की शक्ल दिखेगी तो हम क्या करांगे? बस थोड़ा सा मजबूत बन जाओ, कोई बात नहीं, सब ठीक होगा अभी। रो ना। बेटी म्हारा बहुत दुखा रहा है अपना, पर बाहरली बसंत दिन की तो बोला भूख गई, रात की नींद गई। अब भूखे मर दो बेटे, थोड़ा बहुत ज्यादा मैं नहीं कहना चाहूंगी। तो आपने के लगे है, इस माँ का दर्द और इस दादी का दर्द, इस पिता का और इस दादा का दर्द कोई नहीं समझ सकता है। अपनी एक प्रतिक्रिया जरूर रख दिए कमेंट के जरिए। और मैं तो कहूँ भाई, इस माँ का देखो परिवार है जो दुनिया ही उजड़ गई है, जो बच रहा है, कम से कम वो तो इसके पास में पहुंच जाए। देखो, हत्या करना बहुत बड़ा गुनाह, मैं न्यू नहीं कहूंगी कि उन्नै ठीक करया, लेकिन गुनाह भाई, करया तो उसने भी गलत है, लेकिन इतनी भी बड़ी सजा उसको नहीं होनी चाहिए। और इस माँ बाप की क्या गलती है भाई? वो जो बच्चे तो गर्म खून के चलते हैं जो ऐसी वारदात को अंजाम दे देवे, लेकिन इस माँ बाप और इस दादा दादी की क्या गलती है? तो एक अपनी प्रतिक्रिया जो कमेंट के जरिए जरूर रख दियो।